बड़ा आनंद, बड़ा सौभाग्य के बात हे, कहे सियाराम। दाई हो, अइसे तो भगवान के कथा अनंत हे, अथाह हे, समुद्र के समान हे, कथे सियाराम। जेकर पार ल दाई हो, आज बड़े बड़े ऋषि ब्राह्मण पार नी पा सकिस, तुम मोर जइसे अज्ञानी बालक, कथे सियाराम। पर भी दाई हो, तुहर मन कर मति के अनुसार, अपन विवेक, अपन बुद्धि के अनुसार, कथे न गा सियाराम। आज भगवान के महिमा, भगवान के कथा ल आज कहे अउ सुने अउ सुनाए के सुंदर पावन मौका मिले, कथे न गा सियाराम। अइसे तो दाई हो, हरि अनंत, हरि कथा अनंता कथे, अउ कहई सुनई बहुविधि सब संता, कहे सियाराम। अउ बड़े भागे मानुष तन पावा, असुर दुर्लभ मुनि ग्रंथ ही गावा। जेन तन हर बड़े बड़े देवता दानव ला सुलभ नी होय, आज वो तन आज हमला सुंदर मिले, अउ ये तन ला पाए बर आज बड़े बड़े देवता मन घलो तरसत हे, कहे सियाराम। अउ गौवा के चरैया, अउ ये मन मोहन आना रामा, अउ बरसी बजैया नंद लाला गैया ना। ये दे दाई हो सुंदर एक नगर रहा, वो नगर के नाम कांति नगर। अउ स्कंद पुराण भक्त परीक्षा आज रानी चांगुना के कथा कथे सियाराम। या सुंदर वो एक नगर रहा, वो नगर के नाम कांति नगर, जिहाँ के राजा के नाम श्री आलम, रानी के नाम चांगुना, कहे सियाराम। आज भगवान के दे ओकर करा सब कुछ हवे, आज कोई चीज के कमी नहीं है, पर आज ओकर डेहरी में आज दिया के बरैया नहीं है, कथे न गा सियाराम। महतारी हो मन भगवान भोलेनाथ के परम भक्त रहय, अउ प्रजा ल सुंदर पुत्र के समान माने, कथे न गा सियाराम। आज सुंदर मजा से भैया राजपाट चलावत आज जीवन यापन करत हे। आज डार भगवान भोलेनाथ रहे तन आज मने मन में विचार लगाथे, कहे न गा सियाराम। आज भगवान भोलेनाथ कथे चलना चाहिए मोला, आज मैं सुंदर अपन भक्त से मिलके आ जाते हूँ। आज भगवान अगर भक्त से मिले बर आतुर होथे, कहे न गा सियाराम। आज उही समय के बेरा में आज सुंदर एक साधु के रूप ला बना के आज सुंदर माता पार्वती आज अदृश्य रूप में आज भगवान के पीछे पीछे चलत हे, कहे न गा सियाराम। अउ धर्मी चोला दान करे, अउ पापी गावय राम के नाम। जय सिया। ये बड़े बड़े पापी मन तर गे, जे हर जी के चरणन जाय, चरण धोवत केवट हा तर गे। आ चरण धोवत केवट हा तर गे, तर गे रानी अहिल्या राम, चरण धोवत केवट हा तर गे। ये हो। ये, ये, ये। ये ना। या जे सुंदरी रहन साधु बाबा रहे, तो आज मोला भिक्षा मिले मैया। भिक्षाम देहि, भिक्षाम देहि कथे। आज नगरवासी बर रहे तन बड़े प्रेम के साथ में आज सुंदर साधु बाबा ला भिक्षा देवत हे, कहे सियाराम। आई आज सुंदरी डहर भगवान साधु रहे तन चारों मुड़ा आज घूम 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 के आज भिक्षा मांगत हे, कहे सियाराम। अउ कहाँ तै जाबे, अउ मथुरा अउ काशी, हरि नामे लगा लेना राम। अउ कहाँ तै जाबे, अउ मथुरा अउ काशी, अउ प्रभु नामे लगा लेना राम। अउ ये देख किरगी गाँव मा गंगा बोहत है, आय का डुबकी लगा ले। आज चारों मुड़ा ले घूम घूम के आज भिक्षा मांग के आज राजा के दरबार में पहुंचे, कथे मैया, भिक्षा दे दाई, भिक्षा मिले मैया, भिक्षा मिले। आज रानी चांगुना मने मन में विचार करे, परमात्मा, आज मोर दुआरी में कोई साधु महात्मा के आगमन होय, चलो ओला भिक्षा दे के अपन धर्म के निर्वाह कर ले, कहे सियाराम। अइसे सोच के आज सुंदर भिक्षा से भरे थाली सजा के आज रानी चांगुना रहे त अपन महल के दुआरी में आके देखे तो आज सुंदर साधु बाबा रहे त खड़े हवे, कहे सियाराम। आज रानी चांगुना रहे त लेवा महाराज भिक्षा ला ग्रहण करो कहिके आज बड़े प्रेम के साथ में जब दान देवे लगथे, तो आज साधु बाबा रहे त ओकर हाथ से दान लेवे इनकार करथे। आज रानी चांगुना मन मन विचार करथे, परमात्मा, आज तक के मोर दुआरी ले कोई खाली हाथ नइ गे परमात्मा। अगर ये साधु कोनो खाली हाथ चल दिही, आज मोर कतेक बड़ सत्यता, आज मोर धर्म के बदनाम हो जाही, कथे न गा सियाराम। अइसे आज मने मन में विचार के आज रानी चांगुना रहे तौन महतारी हो, आज सुंदर हाथ जोड़ के आज बोले बर लगथे, कहे न गा सियाराम। आज रानी चांगुना कथे, परमात्मा, अगर मोर से कोनो प्रकार के भूल होगे होही या मोर दान में कमी होही, तो मोला क्षमा कर दव, पर मोर दान के अपमान मत करो। मोर दान ला ले लेव कहिके आज नाना प्रकार के अर्जी विनती करे लगे सियाराम। मानस प्रेमी श्रोता समाज, आज साधु बाबा कहे, हे रानी, बात अइसे नहीं, ना तो तोर दान में कोनो प्रकार के कमी हे अउ ना तो तोर से कोई प्रकार के भूल होय, लेकिन तैं निसंतान हस रानी, अउ एक निसंतान के हाथ से दान लेना मोर बर पाप के समान हे, कथे न गा सियाराम। अतका वचन ल सुन के आज रानी चांगुना रहे तौन अपन करम ल दोष देवत, उही समय अपन करम ल ठठा के अपन भाग्य ल आज रोना रो के आज कथे, वाह परमात्मा, ये तो करम के लेखा, मैं अपन करम ले हार गेंव, कथे न गा सियाराम। अब करम प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही सो फल चाखा। कहे सियाराम। आज मानस प्रेमी श्रोता समाज, रानी चांगुना रहे तौन हाथ जोड़ के निवेदन करे, महाराज, मैं अपन करम ले हार गे हंव। अगर भगवान भोलेनाथ के कृपा होही त मोला पुत्र के प्राप्ति होही, संतान के प्राप्ति होही, लेकिन मोर दान के अपमान मत करो, मोर दान ल ले लो कहिके आज निवेदन करत हे सियाराम। अउ वो कोनो साधारण साधु नो दाई, वो तो भक्त के वश में होने वाला भगवान हे। आज भूत भावन भोलेनाथ जेला अवघड़ दानी के नाम से जाने जाथे, कहे न गा सियाराम। आज ये डहर भगवान भोलेनाथ रहे तौन अपन भक्त के सामने आज झुके ल पड़ गे। आज सुंदर वो साधु बाबा रहे त आज भक्त के सामने झुकथे, कहे सियाराम। अति प्रबल प्रेम के पाले पड़कर प्रभु को नियम बदलते देखा। अजी अपना मान टले पर भक्त के मान न टलते देखा, कहे सियाराम। आज साधु बाबा रहे तौन कहे, हे रानी चांगुना, मैं तोर भक्ति ले, तोर भाव भक्ति से प्रसन्न हों रानी, मैं तोर श्रद्धा अउ तोर आस्था विश्वास से आज अति प्रभावित हों, कहे सियाराम। दे दे रानी, मैं तोर हाथ से दान ले बर तैयार हों। अइसे आज रानी चांगुना रहे तौन बड़े प्रेम के साथ में आज सुंदर भिक्षा देथे। अउ भिक्षा ल लेके आज सुंदर साधु बाबा रहे तौन आज सुंदर दान देथे, आज सुंदर आशीर्वाद देथे, कहे सियाराम। कथे रानी चांगुना, भगवान भोलेनाथ तोर मनोकामना पूर्ण करे अउ तोला पुत्र के प्राप्ति होय, कथे न गा सियाराम। अइसे फल रूप में प्रसाद देके आज सुंदर, ए डहर सुंदर चलत हे, कहे सियाराम। अब बिना हरि भजन के नइ होवय बेड़ा पार रामा, बिना हरि ओ बिना हरि भजन के नइ होवय बेड़ा पार रामा, बिना हरि भजन राम। बिना हरि भजन के नइ होवय बेड़ा पार भगवान के हाथ ले प्रसाद पाके आज रानी के जीवन लहलागे कहिन गा सियाराम। आज रानी चांगुना भगवान के कृपा, ओकर आशीर्वाद ले आज सुंदर गर्भवती हो जाथे। आज सुंदर राज के चारों मुड़ा आनंद खुशी के लहर फैल जाथे कहिन गा सियाराम। बालक प्रेमी श्रोता समाज, आज रानी चांगुना रहे तउन गर्भवती होगे। आज राज के चारों मुड़ा आनंद खुशी के लहर फैल गे। ये डहर रानी चांगुना रहे तउन सुंदर दिन उपन दिन बीतत हे। अउ सुंदर परमात्मा के भजन करत आज जीवन यापन करत हे कहिन गा सियाराम। अउ सियाराम तैं भजन कर ले रे मन। अउ राधे श्याम तैं जपन कर ले राम, सिया राम। ओ भजन बिना संगी कइसे होई मुक्ति हो राम। भजन बिना संगी कइसे होई मुक्ति राम। भजन बिना दीदी कइसे होई मुक्ति हो राम। भजन बिना दीदी कइसे होई मुक्ति। ये हो सिया राम, जय भजन। पत्थर चुन चुन महल बनाए राम, लोग कहे घर मेरा हो राम। पत्थर चुन चुन महल बनाए राम, लोग कहे घर मेरा हो राम। ना घर तेरा, ना घर मेरा राम, चिड़िया करी नव तेरा हो राम। ना घर तेरा, ना घर मेरा राम, चिड़िया करी नव तेरा हो राम। ओ भजन बिना भैया कइसे होई मुक्ति हो राम। भजन बिना भैया कइसे होई मुक्ति राम। आहा, भजन बिना दीदी कइसे होई मुक्ति हो राम। भजन बिना दीदी कइसे होई मुक्ति। ये ले सिया राम भजन। ये आखिर वो आज वो 9 महीना 9 दिन वो शुभ घड़ी आगे महतारी हो। ये आज सुंदर रानी चांगुना रहे तउन भगवान के कृपा ओकर आशीर्वाद ले आज सुंदर एक झन बालक ला जनम देथे कहे न गा सियाराम। ये आज सुंदर जइसे बालक के जनम होथे संगवारी हो, तो आज सुंदर ओला वो साधु बाबा के याद आए बर लगथे, वो भिक्षुक के याद आए बर लगथे, कहे सियाराम। कहीं अइसे तो नहीं कि स्वयं में आज भिक्षुक के रूप में आके स्वयं में भगवान भोलेनाथ मोला प्रसाद देके चल दिस। वाह, परमात्मा तो लीला अपरंपार हे। अइसे आज रानी चांगुना रहे तउन मने मन में धन्यवाद देके प्रणाम करथे, कहे न गा सियाराम। ये आज बालक के किलकारी ओकर रोना ला सुन के ये आज मंत्री मन रहे तउन भारी खुशी के मारे ये डहर सुंदर खबर बताए बर राजमहल के ओर चलत हे, कहे सियाराम। ये जउने समय कर बेरिया में गा मंत्री मन कइसे राम। कथे, ये मंत्री हो, उठ जाव भइया, उठ जाव। का बात हे तेला सुंदर उठ के बताव कथे सियाराम। अतका वचन ल सुन के आज मंत्री मन रहे तौन आज हाथ जोड़ के बोलत हे कहे सियाराम। ये हाथ जोड़े पइया लागों गा, अइसे हाथ ना। ओ रे मंत्री मन राम, ये ते राजा ल राम, जय जयकार अउ गा, तोर जय होवय ना। ये दे जय जय अउ कार मनावों गा, ये मनावों गा। या जय हो महाराज, जय हो। या सुंदर रानी चांगुना एक झन बालक ल जनम दे हे। बधाई हो महाराज, बधाई हो। अइसे बात ल सुने सज्जनो, त आज राजा रहे तौन खुशी के मारे फूले नइ समाय कहे सियाराम। आज राजा रहे तौन बड़ा प्रसन्न मन से आज, हर्षित मन से आज खुशी के मारे आज ओकर ठिकाना नइ हे कथे, ये मंत्री हो, जाव अउ जाके किरकी के दाई दीदी मन ल या सुंदर भाई बहिनी, नौजवान साथी, इहाँ के नान नान लइका मन ल कथे ना गा सियाराम। इहाँ के बुजुर्ग माता पिता मन ल, सियान मन ल सुंदर, आज लइका मन ल, जवान मन ल या सुंदर छट्ठी के झारा झारा नेवता दे के आ जाहू कथे ना गा सियाराम। अउ ई गांव के ब्राह्मण देवता ल आज बला के ले आहू। अतका वचन ल सुन के आज मंत्री मन रहे तौन सुंदर भइया आज्ञा लेके आज कइसे आज अलिन गलिन में दौड़त हे कहे सियाराम। अब ओ रे अलिन गलिन दौड़न लागे। ये दे। ओ रे कइसे अब खबर बताए भाई ओ रे रामा। ये दे यारा पारा में जावे गा। सुनो, सुनो नगरवासी मन। आज अब राजा घर पुत्र रत्न के प्राप्ति होय, जेकर जनम उत्सव मनाए बर, नामकरण करे बर, छट्ठी मनाए बर कथे सियाराम। आज सबो झन ल झारा झारा नेवता हे दाई हो, दीदी हो, लेकिन अपन घर खाहू अउ हमर घर हाथ ल धोहू कथे सियाराम। ओ बड़ा विचित्र गा मंत्री मन आज सुंदर ये डार नेवता ल देवत हे कहे सियाराम। या सुंदर ब्राह्मण देवता रहे तौन अपन कुटिया में आज सुंदर बइठे कहे सियाराम। हरे रामा, हरे रामा, अउ रामा रामा। या जोड़ा सुंदर मंत्री मन रहे तौन भइया, आज ब्राह्मण देवता ला बुलाए बर जावत हे। कच्चा सुपारी करोता चाही राम, कच्चा सुपारी करोता चाही राम, चार दिनिया जिंदगानी के दाई भरोसा चाही का वो सिया रामा। चार दिनिया जिंदगानी के दाई भरोसा चाही का वो सिया रामा। हरे रामा, हरे रामा। ओ मंत्री मन जाके गा या सुंदर ब्राह्मण देवता ला प्रणाम करथे, कहे सियाराम। आज ब्राह्मण देवता रहे तौन मंत्री मन ला आय देख के कहे, आओ मंत्री हो, आयुष्मान भव कल्याणमस्तु कथे ना गा सियाराम। का बात हे मंत्री हो, आज कइसे तुमन आज का प्रयोजन लेके आहो, का समाचार हे अउ का बात हे कथे ना गा सियाराम। अतका वचन ला सुन के आज मंत्री मन रहे तौन हाथ जोड़ के आज सुंदर बोले बर लगथे, कहे सियाराम। कथे महाराज, आज वर राजा घर पुत्र रत्न के प्राप्ति होय, जेकर जनम उत्सव मनाए बर आप सब ला, आप ला नामकरण करे बर हमर राजा निवेदन करे कथे ना गा सियाराम। चलो महाराज, चलो, देरी मत करो, देरी मत करो, कथे सियाराम। आज ए डार वेद पुराण लेके आज सुंदर मंत्री मन के संग में आज ब्राह्मण देवता रहे तौन सुंदर चले के तैयारी करथे, कहे ना गा सियाराम। अउ राम भजन ला मन मा बसाय के ये आज काली आहूँ अउ कहि के भुलाए। या जी जिनगी हवय तीन चार। अउ कइसे होई कि भोला मोरे बेड़ा पार हो राम। अउ कइसे होही श्यामा मोरे बेड़ा पार हो राम। अउ राम भजन ला ये मन मा बसा के आजकल आहूँ, हाँ, कहिके भुलाए ये हो। ये दे भैया सुंदर ब्राह्मण देवता ला लेके आज राजमहल में पहुंचत हे, कहे सियाराम। आज एड़ा ब्राह्मण देवता ला देख के आज राजा रहे तौन आज सुंदर प्रणाम करके आसन दे के बैठाथे। बैठो महाराज, बैठो। आज एड़ा सुंदर आज जब सुंदर राजा आसन पाए के आज ब्राह्मण देवता रहे तो राजा ल कथे, राजन, तुमन नामकरण करे के तैयारी अति शीघ्र करो। अतका वचन ल सुन के आज राजा रहे तौन मंत्री मन ल कथे, ए मंत्री हो, जाओ अउ जाके सुंदर ना ये नगर दुआर ल चारों मुड़ा ल सजा देव, कथे सियाराम। लेकिन मंत्री हो, कोनो प्रकार के सजावट में कमी मत रहय, चारों मुड़ा ल बने घूम घूम के देख देख के सजाहू, कथे न गा सियाराम। आज मंत्री मन रहे तौन भैया, या सुंदर ए डहर जाके आज सुंदर नाना प्रकार भांति भांति ले आज तोरन पटाखा लगाथे, कहे न गा सियाराम। वो तेरे मंदिर में राम, अउ जोतें जलावँव राम, अउ हिरदे म तुझको प्रभु अपना बिठावँव राम, अउ निस दिन फूल चढ़ावँव तेरे चरणों में राम। नगरवासी मन रहे तौन भैया, आज छट्ठी के नेवता ल पाहे, तब ले आज चलो कतिक बेर जाबो कहिके आज ओकर खुशी के कोई ठिकाना नहीं हे, कहे सियाराम। चलो, चलो, जाके अपन राजा रानी ला आज सुंदर धन्यवाद देबो, आज जय जयकार करबो, आज सुंदर बधाई देबो, कथे न गा सियाराम। अइसे आज जम्मो लइका सियान आज जुर मिल के आज सुंदर नाचत कूदत जम्मो नर नारी दाई हो, या सुंदर राज दरबार की ओर मारग धरथे, कहे न गा सियाराम। अउ बालपन ला खेले गवाए, गवाए राम खेले गवाए। अउ बालपन ला खेले गवाए, जवानी के मस्ती मा चूर। अउ गाले गाले सियाराम ला मोर बबा, अउ गाले गाले सियाराम ला वो मोर दाई, अब बुढ़ापा मा जरूर ये। हाँ, बालपन ला खेले गवाए। ओहो, बालपन ला खेले गवाए, जवानी के मस्ती मा चूर। गाले गाले सियाराम ला भैया, आप मदन हो राम। ओहो। अइसे आज सुंदर नगरवासी मन मनमाड़े नाचत कूदत राज दरबार में पहुंच गे। बधाई हो महाराज, बधाई हो, जय हो, जय हो, जय हो। जय जयकार करत हे या सुंदर बधाई देथे। आज राजा रानी रहे तर भैया अपन प्रजा मन ला पुत्र के समान माने, बिल्कुल आदर सम्मान करके ओमन ला सुंदर बैठारथे। आओ बैठो बैठो कहिके। आज बड़े प्रेम के साथ में एड़ा मंत्री मन रहे तउन घलो सुंदर एड़ा सजा के आ जथे। अउ जम्मो झन मिलके आज नगरवासी नर नारी अउ मंत्री अउ राजा रानी सब मिलके आज एक साथ सोहर मंगल गाथे, कहे न गा सियाराम। अब कोनो लइका ला धर के झुलावत हे, त कोनो नाचत हे, कोनो गावत हे, अउ कोनो बजावत हे, कथे न गा सियाराम। अउ सरयू के तीर अयोध्या ये परब सुहावन हो, ललना राम लिए न अवतार की बाजथे बधाई हो राम, ओ ललना राम लिए न अवतार की बाजथे बधाई। जय जयकार बना के भैया। बधाई हो, बधाई हो। कोने घड़ी राम, कोने घड़ी लक्ष्मण शत्रुघ्न हो, ललना कोने घड़ी भरत भुआल सखिन गाए सोहर हो, ओ ललना कोने घड़ी भरत भुआल सखिन गाए सोहर हो। जय हो, जय हो। अउ मंत्री मन काय कथे, "देव भैया, हमू मन ला झुलाए के मौका देव," कथे सियाराम। अई रहा मंत्री मन रहे तन बड़े प्रेम के साथ में आज वो नानचुक गुड्डू लगा बड़ा झुलाए थे, कहे सियाराम। जुगे जुग जिए, मंत्री मन आशीष देथे भैया अपन डहर ले, काबर के राजकुमार हे ना, अउ अपन राजकुमार ला सुंदर आशीष वचन देथे। जुगे जुग जिए तोरे लाल हो रानी, अउ आशीष हमारो राम। जुग जुग जिए तोरे लाल हो रानी, आशीष हमारो राम। मोहल्ला में हो सबका प्यारा। माता पिता के वो आंखों का तारा। ले ले, जुग जुग जिए तोरे लाल हो रानी। अइस ढंग के एड़ा सुंदर नगरवासी मन रहे त मन बाड़े नाच कूद के सोहर गा के या सुंदर आज्ञा लेके आज अपन अपन घर के ओर प्रस्थान करथे, कहे सियाराम। या जे डार सुंदर रानी चांगुड़ा रहे तौन, या सुंदर बालक ल या सुंदर ब्राह्मण देवता के गोद में डालत हे, कहे सियाराम। लेवा महाराज एकर हस्त रेखा, एकर गुण दोष ल देख के विचार देख के बता देते हो। अउ एकर नाम का रही अउ कइसे एकर गुण दोष लिखाय, ओला कृपा करके बताओ, कहे न गा सियाराम। या सुंदर ब्राह्मण देवता रहे तर ओकर हस्त रेखा ल पढ़ के, अपन वेद पुराण ला देख के आज ओकर हस्तरेखा में का लिखा हे ओला आज ब्राह्मण देवता रहे तउन देख के आज कथे, हे राजा रानी हो, ये बड़े बाढ़ के माता पिता के आज्ञाकारी भगवान के परम भक्त होही। ये संसार, ये तीनों लोक के 14 भुवन मा एला राजकुमार चिल्लिया के नाम से जाने जाही। मानस प्रेमी श्रोता समाज, ये आज अपन पुत्र के सुग्घर नाम पा के आज राजा रानी रहे तउन बड़ा हर्षित मन आज मारे खुशी के मारे, प्रशंसा के मारे कहे सियाराम। ये आज सुंदर, ये आज भरपूर दान दक्षिणा दे के आज दोनों प्राणी रहे तउन, ये आज सुंदर ब्राह्मण देवता ला आज विदा करत हवे कहे सियाराम। आज भरपूर दान दक्षिणा लेके आज तीनों प्राणी ला सुंदर आशीर्वाद दे के ये आज ब्राह्मण देवता जावत हे। अउ एड़ा बालक चिल्लिया रहे तउन आज माता पिता के प्यार अउ संस्कार पाके निस दिन बाढ़े लगिस कहे सियाराम। अउ रामा झिलमिल दिया ना जला हो राम। अउ रामा झिलमिल दिया ना जला हो राम। अउ तोरे चरणों में बाबा सूरुज चंदा अउ तारा, झिलमिल दिया ना जला हो राम। ये हो, झिलमिल दिया ना जला, झिलमिल दिया ना जला, तोरे चरणों में बाबा सूरुज चंदा अउ तारा, झिलमिल दिया ना जला हो राम। ये बालक चिल्लिया ह निस दिन दाई, सुंदर ये दे बढ़न लागे राम। माता अउ पिता के प्यार संस्कार, बालक ला सुंदर मिलन लागे राम। राम जय जयकार मरा, जय जयकार मरा, तोरे चरणों में बाबा सूरुज चंदा अउ तारा। हाँ, सन्ना हो नन्ना, नन्ना मोरे ललना। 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 ये हो, ये, ये, ये। अइसे बालक चिल्लिया रहे तउन दाई हो, आज देखते देखत 8 बरस के हो जथे। आज अपन माता पिता सन में बालक चिल्लिया रहे तउन सुंदर भगवान के भक्ति में मन लगाथे। जेकर आज खेले कूदे के उम्र हे, तेन आज छोटे से बालक चिल्लिया रहे तउन आज सुंदर निरंतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय के जाप करथे कहे सियाराम। कहे घलो जाथे महतारी हो, जइसे जइसे घर दुआर तइसे तइसे खइरपा, अउ जइसे ओकर माँ बाप वइसे ओकर लइका कथे न गा सियाराम। आज छोटे से बालक चिल्लिया रहे तउन आज अपन माता पिता सन में आज सुंदर भगवान के भक्ति में आज निरंतर मन लगा के आज जीवन यापन करत हे कहे सियाराम। अउ शिव नाम, शिव नाम, अउ शिव नाम कहिए भोलेनाथ, भोलेनाथ, भोलेनाथ कहिए। अउ एक आसा राम जी से, अउ दूजी आसा छोड़ दे। अउ एक नाता मोर महादेव से, अउ अगर दूजे नाता छोड़ दे। अउ सीताराम, सीताराम, अउ शिव नाम कहिए, अगा भोलेनाथ, भोलेनाथ, राधे श्याम जपी। आज ये सुंदर छोटे से बालक के लिए रहते सुंदर भगवान के हरि नाम में आज सुंदर जीवन यापन करत हे। ये डहर सुंदर भगवान भोलेनाथ माता पार्वती कैलाश पर्वत में बैठे सज्जनों, आज सुंदर माता पार्वती भगवान की चरण सेवा करत रहे। कथे न गा सियाराम। अउ चले रे कवड़िया, अउ शिव के नगरिया हो राम। अउ चले रे कवड़िया, अउ शिव के नगरिया हो राम। अउ बन के पुजरिया। रिबा जिबा, रिबा जिबा बरसे। अउ रिबा जिबा, रिबा जिबा बरसे। सावन के बदरिया राम। जय भोले। आज डहर देव ऋषि नारद रहे तो आज मने मन में विचार करे, चलना चाहिए परमात्मा। आज बहुत दिन होगे मैं कैलाश पर्वत, आज माता पार्वती भगवान भोलेनाथ के दर्शन नहीं करे, कहिके आज निरंतर नारायण नारायण के जाप करत, या सुंदर कैलाश पर्वत के मारग धरत हे, हे सियाराम। नारायण कृष्ण नाम, यदि नारायण कृष्ण नाम, हरि हरि बोल राम। हरि हरि बोल राम, प्रभु प्रभु बोल राम। हाँ, हरि हरि बोल राम, प्रभु प्रभु बोल राम। ये ले नारायण कृष्ण नाम, हरि हरि बोल राम। आज कैलाश पर्वत में का देखथे? यहाँ तो माता पार्वती भगवान शिव जी के चरण सेवा करत हे, कहे सियाराम। जाके आज सुंदर माता पार्वती भगवान भोलेनाथ ल सुंदर चरण में माथ नवाथे। आज भगवान भोलेनाथ रहे तो नारद ल देख के कथे, "आओ गा नारद, बहुत दिन के बाद में आहो।" आज ए डहर माता पार्वती रहे तन मने मन में विचार करे, आज फेर कोनो आगी लगाए वाला बात लेके आए हो देव ऋषि नारद। आज माता पार्वती अपन मने मन में सोचत हे, कहे सियाराम, आज कहीं अइसे तो नहीं कि आज स्वयं देव ऋषि नारद अपन आँखी ले देखत हे कि मैं रात दिन भगवान शिव जी के चरण सेवा करत हों, आज तो पक्का हे मोरे नाव ला धर के कही कथे सियाराम। अउ का तोर महिमा के बखान करौं सियाराम, अउ अजी का तोर महिमा के बखान करौं। का तोर महिमा के बखान करौं राम, का तोर महिमा के बखान करौं राम। ये ले का तोर महिमा के बखान करौं सियाराम, का तोर। आज माता पार्वती ला पूरा विश्वास रहिसे, आज मोरे नाव ला धर के कही कि हे माता, तुहर ले बढ़ के कोन हो सकथे संसार मा। आज देव ऋषि नारद ले कथे, नारद, तू ये बताते हो कि ये संसार मा भगवान शिव जी के सबसे श्रेष्ठ अउ परम भक्त हे, कोन आय? अतका वचन ला सुन के आज देव ऋषि नारद रे तन हाथ जोड़ के कथे, माँ, तुमन मानो या मत मानो माँ, लेकिन आज भी मृत्यु लोक के कांति नगर के रानी चांगुना भगवान शिव जी के सबले श्रेष्ठ अउ परम भक्त हे। जब ले मैया ओला भगवान भोलेनाथ के कृपा ले पुत्र के प्राप्ति हो, संतान के प्राप्ति हो, तब ले ओकर श्रद्धा, ओकर आस्था, ओकर भक्ति दुगुना होगे कथे न गा सियाराम। अउ सच बात तो ये हे माँ कि ओकर दुआरी में कोई भी साधु सन्यासी दीन दुखी महात्मा आथे, आज तक के कोनो खाली हाथ नइ गे, सबके सेवा करना अपन कर्तव्य समझथे। अइसे हे रानी चांगुना कहिके आज सुंदर आज्ञा लेके आज देव ऋषि नारद रतन हरि गुण गावत वीणा बजावत ए डहर चल देथे। अउ ए डहर माता पार्वती रतन जब ले आज देव ऋषि नारद के बात ला सुने रहय, तब ले ओकर मन में कांटा जइसे चुभत हे। कहे सियाराम। आज माता पार्वती रतन भगवान भोलेनाथ ल कथे, भोलेनाथ, आज तो आप ला ओकर परीक्षा लेच ला लगही कि मैं देखना चाहत हंव कि वो कतका बड़े भक्तिन हे। कहे सियाराम। भगवान भोलेनाथ अंतर्यामी, घट घट के वासी, सर्वव्यापी, जेकर से आज कोई बात छिपे नहीं हे दाई हो। आज माता पार्वती के बात ला सुन के मने मन मुस्कुराथे। आज ओकर एक किसम के मुस्कुराई ला देख के ना माता पार्वती के एड़ी के रिस, ओकर गुस्सा आज मुड़ी में चढ़ गे, तरवा में चढ़ गे, कथे सियाराम। आज वो बार बार हठ करे लगिस, जिद करे लगिस, कथे भोलेनाथ, आज तो आप ला ओकर परीक्षा लेना पड़ही कि मैं देखना चाहत हंव कि वो कतका बड़े भक्तिन हे। मानस प्रेमी श्रोता समाज, आज कहे घलो जाथे ना, नारी से देवता हारी। आज भगवान भोलेनाथ ला घलो माता पार्वती के सामने विवश होना पड़ गे। आज माता पार्वती के कहना, ओकर हठ ला, ओकर बात ला मान के आज भगवान भोलेनाथ ला अपन भक्त के दाई हो कठिन से कठिन परीक्षा लेके समय आगे, जरूरत पड़ गे। आज ए डहर भगवान भोलेनाथ रतन एक अवघट के कथे, ठीक हे रानी, ठीक हे माता, ठीक हे देवी पार्वती, तैं कहत हस तो मैं तोर परीक्षा ले बर तैयार हंव। अइसे ढंग के आज सुंदर भगवान भोलेनाथ रतन एक अवघट के रूप ला बना के दाई हो, आज सुंदर अलख निरंजन कहत कहत आज कांति नगर के मारग धरथे, कथे न गा सियाराम। बाबा रमता अकेला। साधु रमता अकेला बन में हो राम। बाबा रमता अकेला बन में, साधु रमता अकेला बन में बाबा। ओ कांति नगर में पहुंच के अवघट बाबा रतन अलख जगाथे, कथे, अलख निरंजन, अलख निरंजन। आज राजा रानी रतन भीतर में बइठे बइठे आज ये साधु महात्मा के आवाज ला सुन के मने मन विचार करथे, कथे, परमात्मा, चलना चाहिए हमला, हमर दुआरी में कोई, हमर डेरोटी में कोनो साधु महात्मा के आगमन होय, चलो जाके देखन। अइसे आज दोनों प्राणी रतन आज अपन महल के दुआरी में आके देखे तो आज अवघट साधु रतन खड़े, जाके आज दोनों प्राणी रतन सुंदर चरण में माथ नवाथे। आज सुंदर दोनों प्राणी ला आज सुंदर अवघट बाबा रतन आशीर्वाद देथे। आयुष्मान भव, कल्याणमस्तु, सौभाग्यवती भव। अइसे आज सुंदर आशीर्वाद देथे। आज ए डहर राजा रानी रतन हाथ जोड़ के निवेदन करथे, चलो परमात्मा, आप जइसे त्रिकालदर्शी के हमला दर्शन होगे परमात्मा, चलो आज हमला सुंदर सेवा करे के मौका देव। आज राजा रतन महतारी हो आज सुंदर भीतर में ले जाके आज बाबा के पाँव ला धर के बइठ जाथे अउ रानी चांगुना रतन आज लोटा में पानी लान के आज बड़े आनंद बड़े भाव के साथ आज सुंदर बाबा के पाँव ला पखारथे, कहे न गा सियाराम। यति आनंद उमन अनुरागा, अउ चरण सरोज पखारन लागा। आज मानस प्रेमी श्रोता समाज बड़े भाव के साथ सुंदर भाव में डूब के, आनंद में, परमानंद में डूब के आज सुंदर बाबा के पाँव ला धोथे। ओकर बाद में अवघट बाबा रतन राजा रानी ले कथे, ए राजा रानी हो, मैं तुंहर बहुत नाम सुने हंव, तोर महिमा सुने हंव के तोर दुआरी में कोई भी साधु सन्यासी दीन दुखी महात्मा आथे, आज तक के कोनो तोर दुआरी ले कोनो खाली हाथ नइ लौटे। हे राजा रानी हो, अगर मोला भोजन करा देतेव ना, ते मोर भूख शांत हो जातिस। अतका वचन ल सुन के आज रानी रायतन सुंदर रसोई घर में जाके या सुंदर बाबा बर बड़े 56 प्रकार के भोजन तैयार करथे। कहे न गा सियाराम। अउ तोर चरण में का जादू हे राम, अउ पथरा ल नारी बना दिए राम। ये पथरा ल नारी बना दिए राम, पथरा ल नारी बना दिए राम। पथरा ल नारी बना दिए राम, पथरा ल नारी बना दिए राम। आज मानस प्रेमी श्रोता समाज, या सुंदर भोजन तैयार करे रानी चांगुना। या जे सुंदर लोटा में पानी धर के आज सुंदर ए डहर अवघड़ बाबा ला आज भोजन कराए बर आथे। कहे न गा सियाराम। आज रानी चांगुना रायतन भैया सुंदर आज लोटा में पानी अउ थाली में भोजन सजा के आज सुंदर अवघड़ बाबा कर पहुंचे बर लगथे। कहे सियाराम। कहे लेवव परमात्मा भोजन ल ग्रहण करो। आज भोजन पाओ कहिके आज सुंदर अतका वचन ल सुन के आज वो साधु बाबा रायतन भोजन ल खाए से इनकार कर देथे अउ कथे, हे चांगुना, मैं शाकाहारी भोजन नहीं खावंव, मैं अघोर पंथी हंव, मांस के आहार करथंव। हे चांगुना, अगर तैं मोला मांस वाले भोजन करा देबे ना, ते मोर भूख शांत हो जाही। अतका वचन ल सुन के आज राजा रानी रायतन हाथ जोड़ के निवेदन करे, परमात्मा, ये आप मन के आशीर्वाद, ये आप मन के कृपा, ये आप मन के दया। अब भगवान भोलेनाथ के आज भरे पूरे भंडार हे, ये आज्ञा करो महाराज, हंस कबूतर हिरन सारस का मरवावंव। कहे सियाराम। अतका वचन ल सुन के आज अवघड़ बाबा कथे, ये राजा रानी, पहली तुमन मोला वचन देव, तब मैं अपन पसंद ल बताहूं। अतका वचन ल सुन के आज राजा रानी रायतन भगवान भोलेनाथ माता पार्वती ला साक्षी मान के आज सुंदर वचन देथे। कथे न गा सियाराम। अउ रघुकुल रीत सदा चले आई, अउ प्राण जाय पर वचन न जाई। अउ राम प्राण जाय पर वचन न जाई। आज कथे महाराज, जेन प्रकार ले आप इच्छा भोजन करहू महाराज, आपकी इच्छा ला पूरा किए जाही। आज वचन ला लेके अवघड़ बाबा रायतन वचन ला लेके आज मने मन मुस्कुरा के कथे, ये राजा मैं कोनो जंगली जानवर के मांस के आहार नइ करंव, ना ही कोई पशु पक्षी के मांस के आहार नइ करंव। मैं तो मनुष्य के मांस खाथंव, उही मोर मन ला भाथे। पर ध्यान नहीं, तोर सैनिक बने, तोर मंत्री बने, कोनो गरीब ला झन मारो। हे चांगुना, ये मांस ला मैं नइ खांव, यहू बात ला जाने नहीं। अतका वचन ला सुन के आज रानी चांगुना हाथ जोड़ के निवेदन करे, परमात्मा, ये आप मन अतेक बड़े अवघड़ साधु परमात्मा, अउ मनुष्य के मांस खाए के बात कथो, ये बात हमला बने नहीं लगे। अतका वचन ला सुन के अवघड़ कथे, चांगुना, चांगुना। का ये रे तोर शिव भक्त? अरे मोला मनचाहा भोजन कराए के संकल्प करे हो, वचन दे हो, ए सब ढोंग दिखावा हे। अरे का होइस रानी चांगुना? तैं मोला भोजन नहीं करा सकस, कोनो बात नहीं हे। मैं भुखाए लौट देथंव। बारे उता गदुरागा, मोरे अवघड़ बाबा, ये दाई लाले लाले आँखी नौआ, ये छटकारे के कहाव, ये सिया रामा, सिया रामा। रहे, तब दौड़े दौड़े जाके आज बाबा के पाँव ला धर लेथे, कथे, "रुको महाराज, अइसे आपके क्रोध होके जाना ठीक नहीं हे। एकर बर मैं अपन आप ला सौंपत हों, आज मोर तरी के भोग लगा के अपन भूख ला शांत करो।" धन्य हो जी परमात्मा, जेने आज ये मोर तन, जेने आपके काम आत हे परमात्मा। अतका वचन ला सुन के अवघड़ कथे, राजन, तोर निरे से राजपाट के चलाने वाला ये प्रजा के देखभाल करने वाला कोई नहीं रही राजन, कोई नहीं रही। हे राजन, मोला तोर मांस खाना उचित नहीं लगत हे। अतका वचन ला सुन के आज रानी चांगुना रहे त हाथ जोड़ के निवेदन करे, परमात्मा, एक राज्य में राजा के जीवित रहना राज्य बर, ये प्रजा, ये जनता बर बहुत जरूरी हे, पर एक राज्य में बिना रानी के चल जथे। ये आज मोर तन के भोग लगा के अपन भूख ला शांत करो परमात्मा। का होई, आज ये मोर तन आपके काम आथे। अतका वचन ला सुन के आज ये डारा अवघड़ बाबा रहे तन कथे, चांगुना! मैं रानी के मांस नी खावंव। काबर के वो जननी हे जनम देवइया, एक जननी के मांस ल मैं कइसे खावंव? हे चांगुना, मोला तोर मांस खाना उचित नी लगत हे। अतका वचन ला सुन के रानी चांगुना कथे, महाराज, ना तो आप राजा के मांस ल नहीं खा सको परमात्मा, अउ ना तो मोरो मांस ल नहीं खान कथो। अउ मत्सा भोजन करबो कथो, ये कइसे संभव हे महाराज? अतका वचन ल सुन के अवघड़ कथे, चांगुना, ए समस्या के उपाय मोर करा। ध्यान से सुनो। जेकर गोल गोल गाल, जेकर घुंघरालू बाल, जानो तोर प्राण के आधार, जानो तोर आँखी के तारा, जानो तोर जीवन के सहारा। हे रानी चांगुना, वो चंचल बालक चिल्ला, जेकर नस नस में लाली लाली लहू बोहाथे, ओकर मांस बड़ा स्वादिष्ट मुलायम होही चांगुना, बड़ा स्वादिष्ट मुलायम होही। हे चांगुना, अगर तैं मोला ओकरे मांस खवा देबे ना, ते मोर भूख शांत हो जाही, तोर मत्सा भोजन कराय के संकल्प पूरा हो जाही। अतका वचन ल सुन के आज रानी चांगुना रहे त कांपत कांपत धरती में गिर के आँखी कानन जा जा, नहीं। आज रानी चांगुना रहे त कलप कलप के रोए लगे, परमात्मा। आज ये साधु मोला काय मांग डरिस परमात्मा। आज भगवान भोलेनाथ ला कथे, भोलेनाथ, काय अतकी दिन बर तोर पूजा पाठ करेन परमात्मा। काय अतकी दिन बर तैं हमला पुत्र दे रे परमात्मा। लकड़ी जलवय कोइला भय, कोइला जलवय राख। मैं अभागिन अइसे जन, ना कोइला भय ना राख। या फुटिया करम के फुटिया दोना, अउ पेज गंवा गे चारों कोना। या अवघड़ बाबा ले हाथ जोड़ के कथे, महाराज, काबर तैं मांगे बेटा के प्राण बाबा, अउ दया नइ लागे का, काबर तैं ओ काबर तैं मांगे बेटा के प्राण, काबर तैं मांगे बेटा राम। आ काबर तैं मांगे बेटा के प्राण, काबर तैं मांगे बेटा। अपन बेटा ला धर के लाथे, तेन ओकर दुवारी में खेलत रहय। ओ बालक गिरने ला धर के लाके, आज अवघड़ बाबा के हाथ में, अपन बेटा के हाथ ला, आज अवघड़ बाबा के हाथ में सौंपथे अउ कथे, हाथ जोड़ के निवेदन करथे अउ कथे, अपन लइका के जीवन ला आज समर्पित करके कथे, आज अवघड़ बाबा ले हाथ जोड़ के कथे, अब सौंप दिया इस जीवन का सब भार तुम्हारे हाथों में है, जीत तुम्हारे हाथों में और हार तुम्हारे हाथों में। आज कथे परमात्मा, ये ला आप लेके जा प्रभु, लेकिन हाथ जोड़ के आपसे निवेदन है परमात्मा, ये ला मोर आँखी के आगू सामने बकई झन करू महाराज। अतका वचन ला सुन के मारे गुस्सा के मारे अवघड़ कथे, जा बुढ़ऊ। भाई कोनो जंगली जानवर रो, जे मैं कच्चा मांस रखूं। जाव त लेके जा अपन बेटा ला। अउ बने कुटका कुटका करके रांध पका के थाली में सजा के दे। एक तरफ पुत्र के मोह, एक तरफ अवघड़ साधु के हठ। आज रानी चांगुना ला एक एक करके पीटे बर लगथे। आज रानी चांगुना राय तन बालक प्रेमी श्रोता समाज जेन प्रकार ले एक सही अउ बकरा ला खींचत लगथे। आज छोटे से बालक चिल्ले ला खींचत खींचत रसोई में डाल लेथे। आज डर्राए घबराए छोटे से बालक चिल्ले अपन माँ डाला देखे, माँ! कथे माँ, या जइसे मोर से का गलती होगे माँ? या ते मोला कोन गलती के सजा देथस माँ? या अगर ये लइका से नानमुन गलती होगे तो मोला क्षमा कर दे माँ। आज के बाद मैं ऐसे गलती नहीं करंव माँ। या छोटे से बालक चिल्ले रहे पर अपन बात ले आज कितना निवेदन करथे, गिड़गिड़ाथे, हाथ जोड़ के कथे माँ, बाबूजी आंचल में छुपा ले, गले से लगा ले, और मेरा कोई नहीं। या डर्राए घबराए, आज डबडबावत आँखी ले देख के अपन मजबूरी के वर्णन करथे, बखान करथे रानी चांगुना। कथे का बतावंव बेटा चिल्लिया, आज मैं कतका बेवस मोर लाल। आज वो हमर घर अवघड़ बाबा आहे बेटा। आज हमन ला आज अपन वचन में फंसा लिस, आज हमर वचन से हार गेन। कथे न गा सियाराम। आज वो हर तोर तन के भोग लगा के अपन भूख ला शांत करहूं कथे। अतका वचन ला सुन के आज अवघड़ ये डहर बालक चिल्लिया रहे तर अपन माँ के हिम्मत ला बढ़ाथे अउ कथे माँ, मैं कतका सौभाग्यशाली हों माँ कि मैं तोर काम आत हों। ले माँ, मोला काट दे अउ काट के साधु बाबा ला भोजन खिला के अपन धर्म के निर्वाह कर ले माँ। तैं काबर चिंता करथस भैया कि मैं भगवान भोलेनाथ ले अउ प्रार्थना करूं कि अगले जन्म में घलो मैं तोर बेटा बन के आंव। अउ धीरज धर्म मित्र अउ नारी, अउ आफत काल परखिहैं चारी। कहे सियाराम। या छोटे से बालक चिल्लिया रहे तर बार बार अपन माँ से याचना करथे, निवेदन करथे, माँ, धन्य ऐसे छोटे से बालक चिल्लिया, जेने आज अपन माता पिता के वचन ल बचाए खातिर बर, ओकर लाज रखे खातिर बर, आज अपन प्राण के बलिदान दे बर तैयार होगे। अउ धन्य ऐसे माता पिता, जेने आज ऐसे पुत्र ल आज जन्म दिस, ऐसे संस्कार दिस, ऐसे ज्ञानवान बनाइस, ऐसे संस्कारवान बनाइस, जेन आज छोटे से बालक चिल्ले रहे तने आज अपन माँ से कथे, माँ, तैं वचन निभा ले वो। तैं पुण्य कमा ले राम। अउ मोरे तन के भोग लगा के पुण्य कमा ले। या जाओ गढ़ बाबा रायतन कहे, चागुड़ा, अब मैं नहीं रुक सकंव, अब मैं जावत हंव, लेकिन जाए से पहिली अइसे श्राप दे के जाहूं कि तोर कुल परिवार, तोर ए जस, ए कीर्ति सब मेटा जही। श्राप के बात ला सुन के आज रानी के ममता बाल पथरा होगे, ओला काही समझ नइ आथे कि वो काय करे बर जात हे। या श्राप के बात ल सुन के रानी के ममता पथरा होगे गा। ओला काही समझ नइ आवय, ये सब काय होवत हे। आज रानी चागुड़ा रायतन देखते देखत अपन बेटा के मुड़ी ला धड़ से अलग कर दिस। हाय रे विधाता, एला तो देख के पथरा के कलेजा घलो कांप जाही। जेन बेटा ला आज अधिक पनौती मान के पाय रिहिसे, जेन आज छोटे से बालक के आज माँ रिहिसे, आज उही माँ एक रक्षकी होगे, अपन हाथ में बेटा ला कुट्टा कुट्टा कर देथे सज्जनों, कुट्टा कुट्टा कर देथे। आ तैं वचन निभा ले ओ, तैं पुण्य कमा ले राम, तैं वचन निभा ले ओ, तैं पुण्य कमा ले राम। मोरे तन के भोग लगा के पुण्य कमा ले। ओ जिनगी के नइये ना ठिकाना। जिनगी के नइये गा ठिकाना, जिनगी राहत ले संगी कर ली तैं धरम करमना, दुनिया ले सब जाए गा। हाँ, हाँ, मोर भैया, दुनिया ले सब जाए गा। माटी के ये तोर काया, माटी माटी हो जाही, राखे ला गंगा माँ बहाना। आहा मोर भैया, राखे ला गंगा माँ बहाना। माटी के ये तोर काया, माटी माटी हो जाही, राखे ला गंगा माँ बहाना। जब वो गुटका ला सकेल के रानी चांगुना आज भोजन बनाए के तैयारी करथे सज्जनों। आज रानी चांगुना रायतन या सुंदर या गौर बाबा ला भोजन कराने के, या सुंदर एड़ा भोजन बनाथे कहे सियाराम। अउ भजन बिन जिनगी हे अबिरथा रे ये पापी चोला, अउ मन ला रंगा ले सियाराम। जिनगी हे अधूरा रे ये पापी चोला, मन ला रंगा ले सियाराम। ओ जल बिना मछली तरसे, भजन बिना चोला राम। जल बिना मछली तरसे, भजन बिना चोला राम। ओ थाली में सजा के मैया, लोटा में पानी राम। जल बिना मछली तरसे, भजन बिना ये राम। अउ कैसे गा, भोजन बोरे लावे गा मोर वही समय में, अउ मने ला रंगा ले सिया। याद रानी के गुना रहय त भैया, सुंदर ए डहर। या गण बाबा करा पहुंचे। अउ पहुंच के सुंदर लोटा के पानी अउ थाली के भोजन ल रख के आज निवेदन करथे, महाराज, लेवव भोजन ल ग्रहण करव। उही समय अवगढ़ बाबा रहय त ओ भोजन ल देख के ओ थाली ल एक अउ पटक के चिल्ला के कथे, "चागुड़ा!" भाई का जानव रानी, कि तैं मोर साथ धोखा करते बे? या डर्राय घबराय आज रानी चागुड़ा रहय त कथे, "महाराज, अउ का भूल होगे महाराज, अउ का भूल होगे महाराज?" अतका वचन ल सुन के अवगढ़ कथे, "चागुड़ा, ए बा बोड़ी के बास काबर नइ हे? अरे बोड़ी के बास तो सबले बढ़िया भोजन होथे। जेमा पांच तत्व होथे, आँखी, कान, नाक, मुंह अउ दिमाग। जब तक एमा बोड़ी के बास नइ रहे, तब तक के भोजन मोर बर बेकार हे।" अतका वचन ल सुन के आज रानी चागुड़ा कथे, "हे परमात्मा, मैं जानत हंव मोर बेटा ये संसार म नइ हे, पर महतारी के ममता अंधा होथे महाराज। मैं ओकर मुड़ी ला रसोई घर में ये सोच के लुका के रख दे रहेंव, ताकि अपन बेटा के चेहरा ला देख के अपन मन ला संतुष्ट करंव। लेकिन तुमन गुस्सा मत हो महाराज, मैं ओकर मुड़ी ला घलोक लानत हंव।" अतका वचन ल सुन के अवगढ़ कथे, "चागुड़ा, अब तैं ओकर मुड़ी ला मोर सामने म मुस्तर में कुचरबे। लेकिन कुचरत कुचरत तोला मंगल गीत गाय ला पड़ही अउ तोर आँखी ले एक बूंद आंसू मत गिरे। आज अवगढ़ के हठ के सामने फेर रानी चागुड़ा ला झुके ला पड़ गे। आज रानी रहय त रसोई घर में जाथे अउ रसोई घर में जाके अवगढ़ के अनुसार माने प्रेमी श्रोता समाज ओ बेटा के मुड़ी ला आज सुंदर लाथे, अवगढ़ के सामने म प्रस्तुत करथे। अउ सुंदर ओकर के अनुसार ये मुस्तर में कुचरत कुचरत मंगल गीत गाथे कहे सियाराम। आजा बेटा कैलाश म जाबे पार्वती के आंचल। प्यार मिलही मैया के तोला रहिबे सदा शिव चरण। झन कहि शिव जी ले अउ दाई होथे भगवान। रो नइ सकंव मैं तोर बर बेटा, गावंव मंगल गान। या जे तोर अभागिन माँ, तोर बर आंसू तक नइ बोहा सके बेटा, हो सके अपन माँ ल तैं क्षमा कर देबे। अइसे आज रानी चागुड़ा बेटा के मुड़ी ला कुचरत कुचरत मंगल गीत गाथे। आज फेर रानी चागुड़ा फेर उही रसोई घर में जाके फिर से भोजन तैयार करथे कहे सियाराम। माने प्रेमी श्रोता समाज सुंदर फेर भोजन तैयार करे रानी चागुड़ा। अब फेर उही भोजन के समय में आज सुंदर फेर भोजन सजा के कथे न गा सियाराम। या जाव गढ़ बाबा करा फेर लाथे। अउ गढ़ बाबा करा लान के फेर उही भोजन ल रख अर्जी करथे, फेर विनती करथे कहे सियाराम। लेवव महाराज भोजन ल ग्रहण करो। अतका वचन ल सुन के आज अवगढ़ बाबा रहे त भारी गुस्सा के मारे कथे, अरे मूरख, ये भोजन ल मैं अकेला खाहूं, तोला मेहमान के कइसे आदर सत्कार करथे ये नइ मालूम? का ये भोजन ल मैं अकेला खाहूं, तहू मन मोर संग मिलके भोजन करव। अतका वचन ल सुन के आज रानी चागुड़ा कथे, महाराज, जेन बेटा ल आज मैं अतिक मनौती मान के पाए रहेंव परमात्मा, ये आज उही बेटा के मांस खाए के बात करथो, ये मोर से कइसे हो सकथे? तब राजा सुरियाल कथे रानी चागुड़ा ले, चागुड़ा, अगर हम अवघट के बात ला नी मानबो रानी, ते आज हम दोनों डहर ले पाप के भागी बनबो, अउ हमर बेटा के बलि अकारथ हो जही हे चांगुना, तेकर ले हमला अवघट के बात ला मान लेना चाहिए। तो अवघट बाबा रहे तउन कथे, तो जाओ, ए थाली अउ भोजन लेके आओ। आज अवघट के आज्ञा के अनुसार रानी चांगुना रहे तउन फेर रसोई घर में जाके आ तीन थाली भोजन लेके आथे, कही सियाराम। अउ अतका वचन ला भइया, अउ सुन के ये दिन राम, अउ तीन थाली भोजन मैया लावन जब। राजा रानी अवघट बाबा जब खाए बर बइठथे, तब रानी चांगुना रहे तउन तीनों झन खाए बर बइठे, अउ एक ठन एक्स्ट्रा थाली उपराहा हवे, चौथा थाली। त हाथ जोड़ के निवेदन करथे, महाराज, हमन तो इहाँ तीन झन बइठे हन, चौथा थाली काकर बर हे परमात्मा? चौथा कोनो बलाव का? अतका वचन ल सुन के अवघट कथे, चांगुना, ए चौथा थाली तोर बेटा चिल्ला गे। बलाव तो अपन बेटा ला। आज महूँ ओकर संग मिलके भोजन करहूँ। अतका वचन ल सुन के आज रानी चांगुना ल काहीं समझ नइ आथे कि ये सब काय होथे। ये साधु कोनो पागल भूता तो नोहे, हाथ जोड़ के निवेदन करे, महाराज, मोर बेटा के मांस तो आपके थाली में आय, अउ का मरे के बाद कोनो वापस आथे? अतका वचन ल सुन के आज अवघट कथे, चांगुना, अगर लइका ल काटत बेरा तोर मन में भगवान शिव के प्रति अटल विश्वास, श्रद्धा, भक्ति रहिस होही। हे चांगुना, तोर बेटा तोर पुकार सुन के जरूर आही। चांगुना, अपन बेटा ला तो बुला के दे। यार, अगर निर्मल मन से अगर भक्ति करे होबे चांगुना, ते तोर बेटा तोर पुकार सुन के जरूर आही। अउ कहे घलो जाथे ना, निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। कही सियाराम। एक बार अपन बेटा ला तो बुला के दे। आज रानी चांगुना रहे ते सज्जनो अपन दुआरी में जाके आज अवघट के सामने फेर झुके ला पड़ गे। अपन दुआरी में जाके अपन बेटा ला बार बार ये आवाज लगाथे, बार बार पुकारथे, बार बार बलाथे, कथे, बेटा चिल्ला, कहाँ मोर लाल? आजा बेटा, भोजन करे के समय होगे। अउ बारे बारे ये दे मैया पुकारी, ये तैं आजा बे बेटा, तैं आजा लाला, तैं आजा बे बेटा। यार, का देखथे? आज माता पार्वती के हाथ धर के बालक चिल्ला ओकरे डहर आत रहय। यार, जइसे रानी चांगुना ला देखथे, ते बालक चिल्ला रहय, दौड़त दौड़त आके अपन माँ के हृदय से लग जाथे। कथे, माँ, माँ, माँ। आज रानी चांगुना के ममता ओर बढ़थे सज्जनो, बेटा ला घेरी बेरी हृदय से लगाथे, घेरी बेरी गले से लगाथे। कहे, बेटा, बेटा चिल्ला। आज वो जगह में आज अवघट साधु नहीं हे, आज ओकर जगह में आज साक्षात भगवान भोलेनाथ, कथे सियाराम। आज तीनों प्राणी रहे तउन अपन सुंदर आराध्य इष्ट देव माता पार्वती भगवान भोलेनाथ के आज तीनों प्राणी रहे तउन सुंदर प्रणाम करथे, कहे सियाराम। आज उही समय के बेरा में भैया आज सुंदर भगवान भोलेनाथ माता पार्वती तीनों प्राणी ला आशीर्वाद देथे अउ रानी चांगुना ला सुंदर अखंड सौभाग्यवती के वरदान देथे। कथे, रानी चांगुना, मैं तोर जइसे भक्तिन आज तक के संसार में नहीं देखे हों। अइसे आज रानी चांगुना ला, धन्य हे रानी चांगुना। अइसे आज ओकर भक्ति के सराहना करत आज माता पार्वती रहे तउन उही समय सुंदर आज बोले बर लगथे, कहे लगा, सियाराम। आज ए डहर सुंदर मजा से भगवान भोलेनाथ रहे तउन आज सुंदर राजा रानी ले कथे, राजा रानी हो, चलो हमर संग शिव धाम, लेकिन जाए से पहिली सुंदर राजकुमार चिल्ला ला ये राजपाट ला दे देव कथे सियाराम। आज भगवान भोलेनाथ रहे तन अपन हाथ ले आज सुंदर राज अभिषेक कर देथे। अउ ये डाहर सुंदर राज अभिषेक करे के बाद में राजा रानी ला लेके जब शिव धाम के ओर चले बर लगथे, ते डाहर देवता मन रहे तन आकाश मार्ग से फूल के वर्षा करके आज जय जयकार करथे कहे सियाराम। धन्य राजा रानी के जय हो, जय हो, बधाई हो, जय हो, जय हो, जय जयकार मनाथे। माता पार्वती भगवान भोलेनाथ के जय हो, राजा रानी की जय हो, राजकुमार चिमनिया की जय हो। अइसे आज सुंदर मानस त्रिवी श्रोता समाज, उही समय का होथे, आज ए डाहर सुंदर शिव धाम, आज राजा रानी ला लेके चल देथे। आज राजा रानी रहे तने आज सुंदर आज भगवान अल्लाह सुंदर भक्त, आज भक्त और भगवान के आज सुंदर मिलन होथे कहे सियाराम। और जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, और जहाँ कुमति तहाँ विपत विधान कहे सियाराम। मानस त्रिवी श्रोता समाज, आज ये सुंदर कतको विपरीत परिस्थिति में घलो आज राजा रानी आज चिंता नहीं करिस, आज उही समय के बेरा में आज अपन एकलौता बेटा आज प्राण के आधार ल घलो आज भक्ति में आज परमात्मा के चरण कमल में आज सुंदर समर्पित कर दिस कथे सियाराम। अउ ये गोकुल वाले कान्हा अउ दिलदार हवय राम, अब वो तो जगत के पालनहार हवय राम। वो तो जगत के पालनहार हवय राम, वो तो जगत के पालनहार हवय राम। वो तो जगत के पालनहार हवय राम, वो तो जगत के पालनहार हवय राम। वो तो जगत के पालनहार हवय राम, वो तो जगत के पालनहार हवय राम। वो तो जगत के पालनहार हवय राम, वो तो जगत के पालनहार हवय राम। ये गोकुल वाले, ये यशोदा के, ये यशोदा के कान्हा दिलदार हवय राम, वो तो जगत के पालन। बोले भगवती महादेव की जय, शंकर भगवान की जय। राधा कृष्ण भगवान की जय।